भगवान भोलेनाथ के संग ला धर के माता पार्वती चलन लगे, कहे न गा सिया राम। जय सिया राम। भोलेनाथ हरि नाम के गुणगान करत रहय, बखान करत रहय। माता पार्वती कथे, भोलेनाथ, आप ना रात लगे ना दिन लगे भोलेनाथ, हरि नाम के गुणगान करत रथव, भक्ति उचावत रथव, त उंकरो कथा ल महूं ल बता देतेव त मोरो ये जीवन तर जतिस, कहे न गा सिया राम। जय सिया राम। भोलेनाथ कथे, पार्वती, आज तोर मन में कहाँ ले भगवान के प्रति भक्ति जाग गे, कहाँ ले हरि के कथा सुने के तोला आस लाग गे, कहे न गा सिया राम। भोलेनाथ, आप मन ला काली पूछे रहेंव भोलेनाथ कि आप मुड़ी मुड़ी के माला पहिने हव भोलेनाथ, ते काकर मुड़ी मुड़ी के माला हे कहिके, त तोरे मुड़ी के माला हे कहि देस, मैं सउहे जियत हंव, आय, मैं सउहे जियत हंव, अउ तुमन उही तरी मोला बताए रहेव काली कि आज तोर घेरी बेरी जनम होथे, घेरी बेरी मर जथस पार्वती, अउ जब जब तैं जनम धरथस ना, तब तब तैं मोर प्राण के प्रिय रहिथस, अउ अर्धांगिनी बन के तैं हा जन्म लेथस, अउ मैं हर घांव तोला, जब जब तोर मृत्यु हो जथे, तैं मर जथस पार्वती, तब तब तोर आज प्राण के प्यारे आस कहिके सुंदर गला में आज तोर मुड़ी के माला ल बना के मैं लटका के आज हृदय में धारण कर ले रथंव, कहे न गा सिया राम। तब भोलेनाथ, तुमन ह कइसे अमर हो गे हव, अउ मैं कइसे घेरी बेरी जनम धरथंव, मरथंव, कहे न गा सिया राम। भोलेनाथ कथे, पार्वती, मैं परमात्मा के अमृतमय कथा ला सुन डरे हंव, तेकर सेती मैं अमर हो गे हंव। अउ तोर कथा म चेत नइ रहय, ध्यान नइ रहय, त तोला कहाँ ले कथा सुनांव, कहाँ ले तोला अमरता के वरदान ला देवांव, कहे न गा सिया राम। माता पार्वती कथे, भोलेनाथ, महूं ह रात दिन इहाँ जनम मरन के चक्कर में लगे हंव भगवान, त महूं ला हरि के कथा सुना देते परमात्मा, त मोरे ये जीवन धन्य हो जतिस, कहे न गा सिया राम। भोलेनाथ कथे, पार्वती, कथा सुनना हे त मन ला एकाग्र कर ले पार्वती, मन ह एती ओती डोले झन, काबर नहीं तो घर में कोन जनी गणेश भगवान का करत होही, त कार्तिक कहाँ गे होही, ये सोचत रहिबे तहन गए। हैं? अरे भाई, कथा ला सुनना हे तो मन ला एकाग्र कर ले, परमात्मा के प्रति प्रेम कर ले, अहंकार, क्रोध, ईर्ष्या सब ला त्याग दे अउ सुंदर भगवान के भजन कर ले, कहे न गा सिया राम। माता पार्वती कथे, भोलेनाथ, आज सब ला त्याग के मैं परमात्मा के कथा सुनहूं भोलेनाथ, आज बड़े आस लगे हे परमात्मा, हरि के कथा सुना दे, कहे न गा सिया राम। भगवान भोलेनाथ कथे, पार्वती, अतका तोला अगर विश्वास हे परमात्मा के कथा में ना, अउ अतका तोला भक्ति हे हरि के कथा में, तो आज तोला हरि के कथा सुनावत हंव, चेत लगा के, ध्यान लगा के सुनबे। आज तोला नारद मोह के कथा समझावत हंव, कहे न गा सिया राम। माता पार्वती कथे, कइसे गोठियाथव भोलेनाथ? अई नारद मोह कथव दई, अउ नारद जइसे ब्रह्मचारी कोनो नइ हे तीनों लोक में कथे, हैं? अउ तुमन हा नारद मोह कथव, नारद ला का के मोह होइस होही भोलेनाथ? अइसे कहे न गा सिया राम। भोलेनाथ कथे, एकरे सेती तो समझाए रहेंव, कथा म शंका झन कर पार्वती, सब ला त्याग दे कहिके फट ले बीच में दे पूछत हस। काबर शंका होगिस होही के त भगवान के महिमा अपरंपार हे, भगवान के लीला अपरंपार हे। भगवान ला नारद ह सराप दे हे, पतियाबे त नी पतियास, कहे न गा सिया राम। माता पार्वती कथे, भोलेनाथ, कइसे पतियाबो दई? अई, नारद मुनि जेकर रात लगे दिन लगे हरि गुण गावत, बीना बजावत, ओकर गुणगान करत हे, भक्ति करत हे, ओ भगवान ला कइसे सराप दिही नारद? मोला नारद ह अइसे कहिके भगवान ला कथे, भोलेनाथ, मोला अइसे लगथे तुमन नंगतेहे गांजा धतुरा ल पी डरे हव, तइसे लागत हे। अइसे कहे न गा सिया राम। भोलेनाथ कथे, पार्वती, तोला बात ह समझ नइ आय वो, तोला विस्तार से बात ला समझावत हंव, कथा ला चेत लगा के सुनबे। अइसे कहे न गा सिया राम। माता पार्वती कथे, अइये भोलेनाथ, अई कारण कवन श्राप मुनि दीन्हा, अउ का अपराध रमापति कीन्हा, कहे न गा सिया राम। भोलेनाथ, का अपराध परमात्मा करिस, अउ कइसे ढंग ले भगवान ला नारद मुनि श्राप ला दिसे, ए कथा ला मोला विस्तार पूर्वक बता देव परमात्मा, आज निवेदन हे, कहे न गा सिया राम। अइये नांग वाले बाबा राम, अइये नांग वाले बाबा, अइये नांग वाले बाबा राम, ये नांग वाले बाबा। हाँ, हाँ, ये नांग वाले बाबा राम, ये नांग वाले बाबा। तोर डमरू म हावे का जादू, सबला करथे बेकाबू। तोर डमरू में पार्वती, नारद मुनि हे तेन आज राजा इंद्र के वाटिका में पहुंचथे। उहां के वातावरण ला देखथे, निर्मल जल बोहत रहय, सुंदर पुरवैया डोलत रहय। आज नारद मुनि उही जगह में भक्ति करे बर भगवान के बइठ जथे, कहे ना गा सियाराम। अउ एक दिन दू दिन कोन कहे ना, नारद मुनि ना अनंत भक्ति में परमात्मा के अपन जम्मो ज्ञानेंद्री ला परमात्मा में अर्पण कर दिस। एक ज्ञानेंद्री श्रवण कान ला बचा देथे पार्वती, अउ जम्मो ज्ञानेंद्री ला परमात्मा में अर्पण करके अटल भक्ति में नारद मुनि बइठ जथे, कहे ना गा सियाराम। अउ उही समय में राजा इंद्र रहे ते देखथे, भगवान, यहाँ तो नारद मुनि परमात्मा के प्रति भक्ति लगा के बइठ गे हे, अउ मोर राजपाट ला मांग लिही त मैं कहाँ जाहूँ परमात्मा? अइसे सोच के पार्वती जनम के डरपोकना राजा इंद्र रहे ते कामदेव रति ल भेज देथे, कहे ना गा सियाराम। जय सियाराम। कामदेव रति नारद के अहंकार धुनी ला टोरे के प्रयास करथे, नारद के तपस्या ला डोलाए के प्रयास करथे, नाना प्रकार के उपाय करथे। कामदेव रति हार खा जथे। काबर? आज परमात्मा के अखंड भक्ति में नारद लीन रहय। आज नारद मुनि के तपस्या ला नइ डोलावा सके, कहे ना गा सियाराम। आज उही समय में पार्वती कामदेव रति रहे ते नारद मुनि के चरण कमल में गिर जथे, भगवान, तोरे आज धुनी ला हम नइ टोरन सकन परमात्मा, आप तो काम ला जीते रहे हो, अउ आज ले काम ले जीतइया कोनो नइ हे आज तक ले। आज तुमन काम ला जीते हो, विश्व विजेता बन गेव। नाना प्रकार के जय जयकार करथे, नाना प्रकार के फूल के वर्षा करथे, नारद रहे ते फूला नइ समाय, कहे ना गा सियाराम। नारद ला घमंड हो जथे, नारद ला अहंकार हो जथे। काबर? अपन श्रवण कान में सुनत रहे ये बात ला, धीरे धीरे ओकर मन में अहंकार हे तेन जगह बना लिस। अउ नारद मुनि विचार करथे, भगवान, यहाँ कामदेव मोर चरण में गिर गे, जेन काम ला तीनों लोक में नइ जीतिस, ओ काम ला मैं जीते हंव। आज तीनों लोक में बताहूँ, जगह जगह मोर नाम चलही, जगह जगह मोर प्रशंसा होही। अइसे पार्वती ये बात ला बताए बर निकल जथे, कहे ना गा सियाराम। अब हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत राम। नारद मुनि चले आवत राम, नारद मुनि चले आवत राम। नारद मुनि चले आवत राम, नारद मुनि चले आवत राम। नारद मुनि हे बड़े गदगद हे, बड़े आनंद हे। वाह भगवान, वाह परमात्मा, तोर लीला ला देखो भगवान, तोर महिमा ला देखो परमात्मा। नारायण, नारायण, नारायण भगवान, आज तोर महिमा बड़े अपार हे परमात्मा। मैं तो कामदेव सन जीते रहेंव, अउ मोर जइसे ब्रह्मचारी ऋषि महात्मा तीनों लोक में कोनो नइ हे, कहे न गा सियाराम। आज ये बात ला बताहूँ परमात्मा, जगह जगह मोर नाम चलही, जगह जगह मोर प्रशंसा होही, कहे न गा सियाराम। नारद मुनि कथे, भगवान, चलो सबले पहिली भोले के दरबार ये बात ला जाके बता दूँ, कहे न गा सियाराम। नारद मुनि विचार करके संत समाज भोले के दरबार कैलाश पर्वत में जाए बर रस्ता ला धर के चलन लगे, कहे न गा सियाराम। बड़े आनंद में रहे नारद मुनि। भोलेनाथ जी महाराज आज ये बात ला सुनही, बड़े आनंद हो जाही के मरना चतुर सुंदर नारद मुनि चलन लगे, कहे न गा सियाराम। एती ले जंगल के नर नारी रहे, आज सुंदर अकले भगवान भजन करे बर, आज आनंद मंगलाए बर सुंदर चलन लगे, कहे न गा सियाराम। गाले गाले राम कहानी तोर चोला तर जाही नारी संगी। गाले गाले राम कहानी तोर चोला तर जाही नारी संगी। गाले गाले राम कहानी तोर चोला तर जाही नारी संगी। ओ माटी के तन हा काम आही हो, माटी के तन हा काम आही, पानी पर उड़ जाही, उड़ जाही नारी संगी। गाले गाले राम नारद मुनि रहे ते भगवान भोले के दरबार आज कैलाश पर्वत में चले हे। बड़े आनंदमग्न हे, परमात्मा रहे ते बड़े गदगद हे। ये दिन सुंदर गले नारद मुनि जावत हे भोले के दरबार। दरबार में ओती सुंदर भगवान भजन करे बर आज नर नारी मन सुंदर चलन लगे, कहे न गा सिया राम। अउ राम सिया राम लखन सिया राम राम, अउ ये हरि के भजन मन लगे रहु राम। राम सिया राम लखन सिया राम राम, हरि के भजन मन लगे रहु रामा। राम सिया राम लखन सिया राम राम, हरि के भजन मन लगे रहु रामा। राम सिया राम लखन सिया राम राम, हरि के भजन मन लगे रहु रामा। राम सिया राम लखन सिया राम, हरि के भजन मन लगे रहु रामा। राम सिया राम लखन सिया राम राम, हरि के भजन मन लगे रहु रामा। आज जंगल के नारी रहे, आनंद मग्न होके नाचत गावत बड़े आनंद मनावत। अब वो ये सियनहिन सुन तो वो, सुन तो वो। अरे भगवान भजन करे बर जाबो कहत रहेन, को जानी कहाँ भुला गे रहो। अउ हमर बबा घलो ठिकाना नइ हे, ढोलक ला धर के आबे का कहे हो, को जानी कहाँ हे, कहाँ नहीं। अइसे कहे न गा सिया राम। आज सुंदर लगले संगवारी, आज जंगल के नर नारी रहे ते भगवान भजन करे बर जावन लगे, कहे न गा सिया राम। अब वो ये सियनहिन, अड़बड़ दिन में आहन वो, अब ये जिंदगी के ठिकाना नइ हे, आज ये जिंदगी के भरोसा नइ हे। काबर? परमात्मा हमला ये मानुष तन ला दे हे ना, त ये कली काल में केवल का के सहारा हे? भगवान के नाम के सहारा हे, कहे न गा सिया राम। आज परमात्मा के नाम ला गा लेते नहीं, आज भव नाम संसार ले तर जते वो, कहे न गा सिया राम। आज सुंदर लगले सियनहिन हे तेन कथे, सही बात हे सियनहा, काबर मर जबो ना, त ये जीवन में कहीं छा हमला नहीं मिले, कहीं छा हमला नहीं मिले। हाँ, एकरे सेती तोरा मरथन तहन कहाँ जाथन जानथन? उही महतारी, जेन जम्मो के पाप ल धोवत हे, जेन जम्मो के पाप ल उतारत हे, उही माता गंगा, जेन आज भागीरथी के कारण ये भारत भुइयां में अवतार ल लिस हे, कहे न गा सिया राम। आज ये भारत भुइयां में ओकरे खातिर, आज उही भागीरथी के कारण आज जम्मो के पाप ल धोए बर माता गंगा आगे अउ सुंदर भागीरथी के पुरखा ला तार डरिस। संगे संग ये जम्मो संसार के नर नारी मन ला पालत हे, तारत हे, कहे न गा सिया राम। एकरे सेती तुम्हें कथों, आई भागीरथी गंगा तोला, आई ये पानी कहिथे वो दाई मोर। अब भागीरथी गंगा तोला पानी कहिथे राम। भागीरथी गंगा तोला पानी कहिथे वो दाई। भागीरथी गंगा तोला पानी कहिथे राम। आई सुनत हस सियनहा, अब भीष्म पितामह के, आई ये माता वो जगत जननी, अब भागीरथी गंगा तोला पानी कहिथे। भगवान भोलेनाथ के दरबार में जय बाबा नारद मुनि सुंदर चलत हे। आनंद होत रहे, नारद मुनि बड़ा गदगद रहे। संत समाज भोलेनाथ के दरबार, आज कैलाश धाम में सुंदर चलन लगे, कहना गा सीताराम। भोलेनाथ अवघड़दानी आज सुंदर विचरण करत चलत हे। एती नारद मुनि आज कैलाश में सुंदर पहुंचन लगे, कहना गा सीताराम। नारायण, नारायण, नारायण भगवान सुंदर करे दर्शन देवत हे। आज परमात्मा हे तेन नारद मुनि चरण कमल के वंदन करे, सुंदर आशीर्वाद लेवन लगे, कहना गा सीताराम। भगवान कथे, अड़बड़ दिन आवत हस बेटा, कहाँ रेहेस, कहाँ गे रेहेस, कहाँ नहीं? तोर बोली सुने बर ये कान हे तेन तरस गिस हे नारद, जल्दी बता दे बेटा, कहाँ गे रेहेस, का समाचार ला हस, कहना गा सीताराम। नारद कथे, भगवान, मैं कामदेव ला जीते रहेंव, अउ मोर जइसे ब्रह्मचारी ऋषि महात्मा तीनों लोक में कोनो नहीं हे, कहना गा सीताराम। मैं विश्व विजेता बन गेंव भोलेनाथ, मैं विश्व विजेता बन गेंव, कहना गा सीताराम। भोलेनाथ कथे, नारद, कइसे जीते रहे, कहाँ जीते रहे बेटा? महूँ ला ओरिया के बता देते, फरिया के बता देते जी, अइसे कहना गा सीताराम। नारद मुनि कथे, भगवान, मैं परमात्मा के स्तुति करत रहेंव, उही समय में राजा इंद्र ला डर होगे, मोर राजपाट ला मांग लिही, का करही कहिके, ते वहाँ कामदेव रति ल भेज दिस, मोर स्तुति ला, मोर धुनी ला टोरे बर, कहना गा सीताराम। कामदेव रति मन मोर धुनी ला नहीं टोरन सकिस, हार खा के मोर चरण कमल में गिर गे, नाना प्रकार के फूल के वर्षा करिस, नाना प्रकार के जय जयकार करिस, नमस्कार करिस भगवान, कहना गा सीताराम। भगवान जान डरिस कि नारद के मन में तो अहंकार बइठ गे हे, तेकर सेती आज ये बात बताए बर तीनों लोक में जावत हे, कहना गा सीताराम। अगर हमर एक भक्त के कोई ये बात ह तीनों लोक में फैलही, अउ अपन मुखारबिंद ले कोनो बताही, त एकर जगह जगह हांसी हो जाही, जगह जगह निंदा होही, कहना गा सीताराम। भगवान कथे, देख नारद, ये बात ला मोर का बताए ते बताए बेटा, ये बात ला तीनों लोक में काकरो कर झन ओरियाबे, झन बगराबे बेटा, इही में तोर कल्याण हे, कहना गा सीताराम। इही में तोर भलाई हे बेटा, ध्यान लगा के सुन ले नारद, अउ भगवान विष्णु कर कदापि ये बात ला झन खोलबे, कहना गा सीताराम। नारद मुनि के मन में अहंकार भरे रहय, चरण कमल के वंदन करथे, भगवान कथे आशीर्वाद दे परमात्मा, जावत हंव कहिके भगवान के निवेदन करके नारद मुनि निकल गे। विचार करथे भगवान, मोला तो अइसे लगथे परमात्मा हे तेन ला मोर से जलन होत हे। आज भोलेनाथ ला मोर से जलन होत हे कहिके नारद मुनि कथे, भगवान, अतका सुंदर बात ला काकरो करा नी बताहूं त कइसे बनही? चलो जाके परमपिता ब्रह्म देवता जे आज ये संसार के सृष्टिकर्ता हे, आज उही ला बताहूं, ये बात ला सुनही ना, बड़ा आनंद हो जाही मोर पिताजी। अइसे कहिके ब्रह्म देवता के दरबार में नारद मुनि चलन लगे, कहना गा सीताराम। आनंद मग्न होके नारद मुनि चलत हे, महतारी गदगद होके नाचत गावत सुंदर चलन लगे, कहना गा सीताराम। अउ रामा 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 मोरे रामे गया वै रामा, अउ हरि के भजन माना लगे गई हो रामा। ब्रह्म देवता के दरबार नारद मुनि पहुंचन लगे सुंदर गले। भगवान, अड़बड़ दिन में आहूं, बड़ सुंदर समाचार लाहूं। परमात्मा, मैं कामदेव ला जीते रहेंव, अउ मोर जइसे ब्रह्मचारी ऋषि महात्मा तीनों लोक में कोनो नहीं हे, कहना गा सीताराम। आज ये बात ला परमात्मा तीनों लोक में बताहूं, जगह जगह मोर नाम चलही, जगह जगह मोर प्रशंसा होही, कहना गा सीताराम। भगवान ब्रह्म देवता कथे, नारद, बिना विचारे जो करे, फेर पाछे पछताए, अउ काम बिगाड़े आपने, जग में होत हंसाए। अइसे काम झन कर नारद, कि जग में तोर हांसी हो, जग में तोर निंदा होय बेटा, कहना गा सीताराम। जग में तोर फजीता होय बेटा, जग में तोर निंदा हो जाय, कहना गा सीताराम। ये बात ला मोर का बताए ते बताए नारद, ये बात ला तीनों लोक में काकरो का झन बताबे, कहना गा सीताराम। इही में तोर कल्याण, इही में तोर भलाई हे बेटा, चेत लगा के, ध्यान लगा के सुन ले, कहना गा सीताराम। नारद मुनि चरण कमल के वंदन करके निकल जथे संत समाज, अउ नारद मुनि रह के विचार करथे कि भगवान, जेकरे कर जाथों, तिही भागवत ला बताथों, तिही काकरो का झन बताबे कथे। अतका सुंदर बात ला काकरो का नी बताहूं, त मोर नाम कइसे चलही, जगह जगह मोर प्रशंसा कइसे होही, कहना गा सीताराम। अइसे विचार करत महतारी सुंदर कले नारद मुनि हे तेन, आज जेकरे का झन बताबे कथे ना, क्षीर सागर में, ओकरे का ये बात ला बताए बर चलन लगे, कहना गा सीताराम। नाचत कूदत सुंदर कले महतारी हो, आज एती ग्वाल बाल के टोली मन रहय, राउत मन के टोली मन नाचत कूदत सुंदर कले, कोनो हाथ में खुमरी लगाय, कोनो मुड़ी में खुमरी लगाय, कोनो हाथ में लउठी धरे, मार सुंदर चलन लगे, कहना गा सीताराम। अब एती आज किसान मन घलो अपन खेती किसानी ला करे बर चलन लगे, कहना गा सीताराम। अउ सुंदर कहन लगे, चलो संगी खेती डहर जाबो राम, अउ चलो संगी खेती डहर जाबो राम। अरे बड़ भूख लागे असन लगत हे दई, अई भात खवा देते, तहन सुंदर अकन ले कमातेन दई, एक कनी बासी पेज ला खा लेतेन या, हैं? कतिक जान ले कमाबो या? काबर खेती अपन सेती कथे ना, खेती कमाए बर आहन दई, त आज सुंदर अकन ले हमर खेती किसानी ला कमाबो, त एक आध कन बासी पेज ला खवा देते, अड़बड़ भूख प्यास में कतिक जान ले कमाबो दई। अइसे कहे न गा सियाराम। सुंदर अकन ले महतारी हो आज किसनहा रहे तेन कथे वो लकर धकर तुंहर बासी खवई एकदम। बिल्कुल भाई, अभी चाय हे, आधा गोदी नी पूरे हे। देखबे त बासी खाए बर कहात हो। अइसे कहिके मार ठट्ठा दिल्लगी मढ़ावन लगे, कहे न गा सियाराम। आज वो रहे तेन कथे किसनहीन, हाँ, ये कइसे गोठियाथस दई? ए भूख लगत हे, खाई के लेबो, कोन समय का हो जाही दई? अभी खाबो त खाबो, अब एक कन बाद में खाबो त खाबो, नी वो, अइसे कहे न गा सियाराम। अमार सुंदर अकन ले, एकरे सेती में कथों डोकरा, ये माटी के लोंदा मोर करौंदा। एक कन मया पीरा नी जानत दई ते हवो। एकरे सेती में कथों ना, आई माटी के लोंदा मोर करौंदा। आई ये मया जाने नहीं राम। आई मया के चिन्हा मोर दौंदा। भुलाने नहीं राम, भुलाने नहीं राम, भुलाने नहीं राम, भुलाने नहीं राम। माटी के लोंदा मोर करौंदा, माटी के लोंदा मोर करौंदा, भुलाने नहीं राम। आज किसान किसानी कर रहे सुंदर अकन ले। आज अपन खेती किसानी में लगे हे। झउहा ले डहन में बता दे रथों, बासी नीच खवा तुमन ला, हैं? अकातरो बेर होगे, एकदम ए डहन ले ओ डहन मटमटावत भाई। अभी तक तो चार झउहा माटी इसने फेंका जतिस। अइसे कहिके मार ठट्ठा दिल्लगी सुंदर चलन लगे, कहे न गा सियाराम। जय सियाराम। डोकरा कथे, एकरे सेती महूं कथों वो डोकरी तोला में, हाँ? नी जानत होही कथन तोला। एकरे सेती ले कथों, दुरुग भिलाई अउ रायपुर ला तोला छांद डारे हों। अउ दुरुग भिलाई अउ रायपुर ला तोला छांद डारे हों। लबरी राम मया ला तोर जान डारे हों। लबरी राम मया ला तोर जान डारे हों। दुरुग भिलाई रायपुर ला मया जान डारे हों। दुरुग भिलाई रायपुर ला मया जान डारे हों। लबरी राम मया ला तोर जान डारे हों। लबरी राम मया ला तोर जान डारे हों। दुरुग भिलाई रायपुर ला तोला छांद डारे हों। दुरुग भिलाई रायपुर ला तोला छांद डारे हों। लबरी राम मया ला तोर जान डारे हों। लबरी राम मया ला तोर जान डारे हों। नारद मुनि हे भगवान विष्णु के दरबार क्षीर सागर में सुंदर पहुंचे बर जावत हे। बड़ा आनंद मग्न हे नारद मुनि भगवान विष्णु के दरबार में। ये बात मैं बताहूं, आज भगवान विष्णु आज सुन के बड़ा गदगद हो जाही। अइसे के बड़े आनंद मग्न होके नारद मुनि सुंदर अकन ले भगवान विष्णु के दरबार चलत हे। नारद मुनि रहे ते संत समाज भगवान विष्णु के दरबार में ये बात ला बताहूं भगवान। आज परमात्मा विष्णु हे तेन भगवान सुन के बात ला खुश हो जाही, कहे न गा सियाराम। अइसे विचार करके नारद मुनि क्षीर सागर में पहुंचे बर जावन लगे, कहे न गा सियाराम। अउ क्षीर समुद्र में सोए मुरारी राम, अउ ये लक्ष्मी पैर दबावत हे राम। क्षीर समुद्र में सोए मुरारी, लक्ष्मी पैर दबावत हे राम। नारायण, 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 भगवान चरण कमल में गिर गे। माता लक्ष्मी कथे, अड़बड़ दिन में आवत हस नारद, अड़बड़ दिन में देखे हों बेटा, कहाँ चल दे रहे नारद? अई, तोर बर अब्बड़ अकन लड्डू बना के रखे रहे हों दई, नी नइ आय तहन का करबे? गणेश भगवान के मुसवा मन ला बांट देंव या, अइसे कहन गा सियाराम। नारद कथे, महतारी, ओ तोर लड्डू के, ओकर से बढ़िया मीठा बात मैं बताय बर आय हंव। अइसे कि बात सुंदर बतावन लगे कहन गा सियाराम। आज मैं कामदेव ला जीते रहेंव, मोर जइसे ब्रह्मचारी ऋषि महात्मा कोनो नइ हे। मैं विश्व विजेता बन गे हंव, मोर जइसे ब्रह्मचारी कोनो नइ हे कहिके। भगवान रहे तेन कथे, बढ़िया काम करे बेटा, बढ़िया काम करे। नारद मुनि चरण कमल में गिर गे, आशीर्वाद लेके निकल गे। माता लक्ष्मी कथे, भगवान, तुंहर भक्त के मन में अहंकार भर गे हे, घमंड हो गे हे। भगवान कथे, चिंता झन कर, जे रस्ता में जावत हे ना नारद मुनि, 100 योजन नगर के निर्माण कर देथंव। अउ उही रस्ता में आज राजा श्रीनिधि के नगर बसा देथंव, अउ राजा श्रीनिधि के राज म सुंदर कन ले आज राजकुमारी के वेश ल धर के ते जाबे, अउ सुंदर कन ले आज नारद के अहंकार ला तोड़बो कहन गा सियाराम। मायाधारी परमात्मा माया रच दिस संत समाज, माया के नगरी बसा दिस, 100 योजन नगर के निर्माण माया नगरी। उहां के राजा श्रीनिधि जेकर बेटी विश्व मोहनी, बड़े बड़े राजा महाराजा नेवता भेजा गे, बड़े बड़े राजा महाराजा रहे, आ सुंदर माया नगरी में पहुंचन लगे कहन गा सियाराम। एती सुंदर कन ले नारद मुनि भगवान के स्तुति करे अउ परमात्मा हे तेन, आ सुंदर दया के निधान, करुणा के सागर परमात्मा हे तेन, भगवान ला दर्शन देवन लगे कहन गा सियाराम। परमात्मा दर्शन देवन लगे भगवान नारद मुनि ला, आ सुंदर आशीर्वाद ला आ देवन लगे कहन गा सियाराम। अब कथा हे तेन बहुत लंबा हे, अउ समय हे ते 5 मिनट, हे नी भाई? बोलिए सियापति रामचंद्र की। तो ये कथा ला संक्षेप में बताय के प्रयास करहूं, आदरणीय निवेदन। तो नारद मुनि ये बात ला ना, जब देखथे माया नगर में राजकुमारी विश्व मोहनी, तो नारद मुनि भगवान ला स्तुति करे बर चल देथे। त नारद भगवान ला बेंदरा के रूप, बानर के रूप ला दे देथे अउ बानर के रूप ला लेकर के माया नगर में चल देथे। लेकिन राजकुमारी जब नारद मुनि के बानर के स्वरूप ला देखथे ना, नारद मुनि रहे ते मुंह मुरकेट के रेंग देथे। अउ नारद मुनि रहे ते ओती नइ आय दाई हो, बहिनी हो, लइका हो, ए डहान ला देखो अब, ओ डहान के उरक गे, ओती कथा उरक गे, एती देखो अब। बोले सियापति रामचंद्र की। आज नारद मुनि बेंदरा के स्वरूप, बानर के स्वरूप ला जब देखथे, राजकुमारी हे तेन मुंह मुरकेट के रेंग देथे, तब भगवान भोलेनाथ के गण मन साधु के रूप ला ओकर परीक्षा देखे बर आय रथे। त वो मन हा ओकर परीक्षा ला देखथे ना, त ओकर हांसी उड़ाथे, त नारद श्राप दे देथे, ते तीन जनम ले तुमन राक्षस के जोनी धरहू। तब वो मन हा कमंडल के जल में देखइस कि भगवान तुमन ला बानर के रूप ला दे हे कहिके, त परमात्मा ला श्राप देथे नारद मुनि हे तेन। जइसे इहां ये राज दरबार में ते लीला करे बर आय हस ना, मोर श्राप के कारण तहू ह एक जन्म में राजकुमार के रूप में अवतार लेबे। जइसे के नारी के वियोग में मैं तड़पत हंव, वइसने तहू नारी के वियोग में तड़पबे, अउ जइसे ढंग ले मोला बेंदरा के रूप देस, उही बेंदरा के तेहा मदद मांगबे कहिके मैं श्राप देवत हंव कि नारद श्राप देथे। तो भगवान कथे, तोर बात मिथ्या नइ होय नारद, तोर नाम नारद हे, तोर बात कभू रद्द नइ होय। ए बात ह अभी आवत हे त्रेता युग, सूर्य कुल में अवतार लुहूं राजा दशरथ के घर म, आज राजकुमार राम के रूप में अवतार लुहूं। उही समय में 14 बरस के बनवास होही, सुंदर कन ले जानकी के हरण होही, तब महूं नारी के बिरहा में तड़पहूं। जेन साधु मन ला ते राक्षस के जोनी धरे के श्राप देस ना, ओमन कुंभकर्ण अउ रावण के जन्म लिही, तो उंकरे मन के उद्धार करे बर 100 योजन सागर ला पार करके जहूं, उही बेंदरा भालू के मदद मांगहूं। बोले सियापति रामचंद्र की जय। संगवारी राम अउ रामा भजो रामा सिया राम। संगवारी राम, रामा भजो रामा सिया राम। ओ भजा ले ना भैया तुमन, जपा ले हो दाई मन। बोले सियापति रामचंद्र की, बोले उमापति महादेव की, बोल गौरी सुत गजानंद की।